चढाई छे, वतारई छे। हेलो। धुरजळ करन मेले दे, धुरजळ। धुरजळ वेगो महाराज, धुरजळ। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। कधी कधी वेजास काई करेची। हा, इलाज छेनी। काते द्यांग कॅन्सल समज। हा। दुसरो काई छेनी। पर मुद्दो हनु आये के वर मुद्दे द्यांग बोलो मा। हा ने। हा। करण बोले पडे आई वो। सकज बात आज बाबू। अब केरो कोनी करण, के दिने परभाती के दिये करण। हा, हा। करण शेवटी शेवटी पायाच बाबू। हा ने। शेवटी पळे भजन बोलू छो। वा, वा, वा। ए नंतर महाराज बोलिये काई अधिकार छे ता? छेनी, छेनी। करण संत केन चलेगे। काई के? जे जे आपणाशी हवे ते ते सांगावे। शाने करून सोडावे सकळ जन। करण शेवटी मनक्या जन्मच बाबू। वा, वा, वा। एरंग चान्स छेनी। छेनी। महाराज भाई बहिणी विषय मांडो केते ना, वो लालार मायो। आयो, न तो कोनी आते होत। नी तो बात ऊ छे जादे। हा। आप तो समझ जाते पागल महाराज बात होई। हा। तमार बा वात खरच। बरोबर। आणि साशीच पागल छा। हा। तमार मने माव चुकून ठीक बात। हा ने। मात मन कळगी। कळगी, कळगी। म्हणून देखणच कळच मना। हा। करण केरो जोरा। हा। मनक्या जलम रे भारे मोरेरो, तोरेरो, ए जीवरा, ओरा, मनक्या जलम रे, मोरेरो, तोरेरो, ए जीवरा, ओरा, वा, वा। मनक्या जलम रे, मोलेरो, तोलेरो, ई जीवरा, तोड़ा, वा, वा, वा। मनक्या जलम रे भारी छ। मोलेरो। तोलेरो। जीवडा थोडा दनेरो रे। वर्षेक दनेर जीवन छ बडा। हा बा। आयर माई केन हुशार समझेर छ, केन पागल समझेर छ। बरोबर। जेर जेन बुद्धीर दोष छ। छ रे छ। तो जिल्हा परिषद शाळा शिकायेवाळो 20,000 पगार छ। छ, छ। आणि इंग्लिश शिकायेवाळो 1 लाख पगार छ। हा बा। करण केर पाळी छ। खरे क। मनक्या जलम रे। मोलेरो, तोलेरो, ए जीवरा, थोडा। दनेरो रे। भारी वेलाती रे। ओ मनक्याना। खडे धन लागे रे। वा भाई। चोर मनक्या बळायना। मेलो बेपार करे रे। मनक्या जलम। मोलेरो, तोलेरो, ए जीवरा, थोडा। वा, वा। दनेरो रे। भारी वेलाती रे। ए बनाए रे मनक्याना। खडे धन लागे रे। ए तोन मनक्या बनाए ना। मेलो व्यापार करेने राम। वा, वा, वा। संत के, विचारेरी बांधेस रे खाट, उड जाय हात। भराव आठ दनेमा। भराव आठ दनेमा। बरोबर। आठ दने आठ हात भरावच बाबू। भरावच रे, भरावच। केर हात कना भरा जाय, केन गॅरंटी। तू आहे नी। गॅरंटी छेनी भरा। हा। करण भजन को। हो। भारी वेलाती रे बळाय मनक्यान। वा, वा, वा। घणे धन लागे रे तोर मनक्या बनाए ना। मेलो व्यापार करेने राम। तोर मन व्यापार करेन मेलोच बाबू। बाकी काही छेनी। दुसरो काही छेनी। होड। सो मार्केट पेपर छ। हा। एन माहिती 70, 80, 85 जर लेगो। लेगो। तो तार जीवनेर किंमत वे जावच। नी तो काही छेनी। नी तो 40, 42, 45 जर लेगो। लेगो। जीवनेर किंमत वेनी बडा। वेनी, नापास वे जावच। करण केर पाळी छ। हा बा। एक एक श्वास रे। बोला। बोल, बोल। चलेगी सास रे। भिया। एक एक श्वास रे एम भरो अनमोल। वा, वा, वा। चलेगी श्वास रे तार गाडी। गाडी वेगी फेल। रेगो जीवनेरो खेळ राम। रेगो जीवनेरो खेळ राम। वा, वा, वा। एक दन जीवनेर खेळ वे जावळ बाबू। बाकी काई छेनी। से जागेर जाग रेवाळ छ। हा वा। कारण डोकरी की। काई की? म रमती रमेरो खुण खुणिया येन खुण लेगो। हा वा। चोराय चोरी करेने बाई येन चोर लेगो। चोर लेगो। अब कुणसो खिलाडी भुला लेगो। लेगो। आज एक वणा किलो। काई की? घुमरडी। ए थोडा घुमर घाल, तुझे कोई ले जाएगो। घुमरडी थोडा घुमर घाल। हाँ, तुझे कोई ले जाएगो। ले जाएगो, करडाई वाळो। मार्ग छाटी तुझे कोई ले जाएगो। मार्ग छाटी तुझे कोई ले जाएगो। बरोबर। करतानी केरे माईती कुण ले जाय बाबू? हा, मालम वाळो छेनी रा। म जनाज को। काई? 1 लाखे माईती जे 1 रुपया कमी वेगो। हा, वा। लाख रुपयान किंमत रेनी भडा। रेनी। पण कधीतरी मनक्यार गाडी अटक जावच। बरोबर। ज्यादा हुशारी करे मनक्या कधीतरी अटक जावच बाबू। हा, हा, हा। हा, हा। बरोबर छे। खरं केरो छो। हा। एक एक श्वास रे एम भरो अनमोल। वा, वा, वा। चलेगी श्वास रे। अरे गाडी वेगी फेल। रेगो जीवनेरो खेळ। वा, वा, वा। मोटरसायकल पेट्रोल लागच। लागे, लागे। पण तार गाडी माईती सास बंद वेगी। वेगी। ई पेट्रोल दुबार मळेनी। हा, हा। दुबार मळच काई पेट्रोल ई? मळेनी, मळेनी। मळेनी भडा। हो रे। करण केर पाळी छ। शाबास। थोडसेक दन आयुष्य छ। हा वा। पण आयुष्य घणो सुंदर छ। सुंदर। जरसेक दनेर छ। थोडा दनेरो। कतराक दनेर छ? जरसेक दनेर। जरसेक दनेर छ। बरोबर। करण केर पाळी छ। एकच वात के जाऊ छो। अब आछो मानो, भला मानो। हाव नी। दुसरो काई छेनी। छेनी। एकच वात कळी मना। कुणस? आता एक अनुभव आगो बाबो। हा? आता आवच। अच्छा, अच्छा। कधी कधी मान मळणो असो काई विषय छे। छेनी। कधी सन्मान मळणो काई विषय छे। हा। कधी कधी अपमान वेणी गरजेर छे। छेनी। एक वात कळवी पडन। कुणस? वले वले कोल्यान हातेमला। हा। हात काळो भूर करनाकचू। काळो भूर वे जाव हात। वले वले कोल्यान हातेमला। हात काळो भूर। अन जीवते कोल्यान हातेम लेला। हात बळ जावच। हात मार दोई हात वेगी। हा, हा। दोई पोझिशन वेगी मार। बरोबर। मार हात काळोई वेगो। हा न बळई गो। हात मार बळई गो रे भडा। बरोबर। खरण केर पाळी छ। हाव नी। थोडा दने सारू रे। ए मत कर अभिमान। वा भाई। आछे आछे चले गेले। आता रावणा सरीक मरणा। कोनी आये होटो पर रे राम। थोडा दने सारू रे। हा भाई। हे मत कर अभिमान। बोल, बोल। आछे आछे चले गेले। हा बा। रावणा सरीक मरणा। बोल भाई, बोल। आये कोनी होटो फरने राम। कोनी आये रे वो? मनक्या जलम रे भारी छ। मोलेरो। मोलेरो। जीवडा थोडा दनेरो रे। जीवडा थोडा दनेरो। थोडसेक दने सारू आये छेन किंमत लगा। हा, शिकाते आव जर हमने ना। हा, ये लेबल लगान जो। हमें शिकाते आवच। हा बा। पण हम शिकेर तयारी कोनी किदे। कोनी किदे। लोकून शिकाते आवच हमने ना। हा, पण हम स्वतः शिकेर तयारी कोनी किदे रे। मार स्वतः वजाबाकी हुग्गी। हाव। मग लोकूर बेरीज कर रोज बाबो। ए, वेईनी रे। ई बात मन जमरी कोनी। हा। करण केर पाळी छ। थोडा दने सारू रे मत कर अभिमान। अभिमान। आछे आछे चल गे रे। हाव। रावणा सरीक मरण। कोनी आये होटो। फरने राम। फरने राम। हाव। म हानो कोनी को बाबो। हा। पोती पुराण खोट छ, ई बात खोट छ केताणी। ए, कोनी के हानो। हानो को कोनी मा। ओड। चकच बात आवच। हाव नी। प्रेम भिया। आओ। जेर जेर बात कळ गया आज। हाव नी रे। आतेर बात हानूच खुल्ले लागे छे। हा। बोलेर विषय छेनी आप। छेनी, काई कळरो सुद्धा कोनी तार माहिती। देशेर बात आवच मने। हाव नी। तारीख ले रांगड्यात के तुझी मा। के दो। म आध्यात्मिकेम जाऊनी। हा, हा। म पांडव प्रथम जाऊनी। होड। मारो छ जनरल नॉलेज। हा। मारो छ general knowledge. General knowledge. काई वेरोच, काई वेवाळो छ। हा, दुनियार गणित करूनी मा। हा। मार मन जिल्हार गणित करू छु मा। बरोबर। विदर्भेर मनक्या छेनी। छेनी, मना डोडा रोज छ। हा, किनवट तालुका, नांदेड जिल्हा छ। हा। जनरल नॉलेजेर किंमत छ मार। बरोबर छ। बाकीर बात आयेनी मना। आयेनी। जे महाराजन मालम छ बाबू। हा। तोन तो म काल परमेती वळख रोजो। हाव नी। बाकीर महाराजन विचारलं। हा। या अमोल कशेक छ जगो। कोकरन छ। एर प्रूफ देना करलो। हाव नी रे। पेपर देना को लार कापी रच। हा, हा, हा। कधी कधी वेजावच मनक्यार। वच, वच। कधी कधी मनक्यान दूर नाही भूक वटाण लागच। वटाणू लागच न दुसरेर भजन बोलरोच कचन स्वतःच तू तुकाराम महाराजेर खपकावच पेलोच भजन। वा, छोड बाबो। हाव नी? मग केरी खोडे काढू नी। अन हम काढाई नी, मग वो काढे लगाव छातेती। कबीरदास महाराज दोहा देन चलगो। काई को? ए बेटा जगोन सक दोहा तोर बोलन चल जावच। हा। लारे कडे डोकरी गीत बोलन चलगी। काई की? याडी तम काई होत गीतेन पलटा नाकी थोडी। हा, हा। वो गीतेनच बोलरी छो नी आबा? वनच बोलरीस। बोलरी कोनी आबा गीतेन? हा। वोच गीतेन बोलरी रे यार। बोलरी, बोलरी। पण हम ओंदून केना काई? हा, तर वोच बोलरी छो करन। ओ मरगी जगोन डोकरी गीत बोलरी तू के जाणे? हा, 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 जमेनी। केन देख नी ओंदून। हेड जमेनी। तार कानपट्टी पण तात पाडला छो। हा। कारण केनी काई मत को बडा। को मत रे। तमेन आवजू तम काई बको। हा। काई डिग्री छे? छे ने। मिना मिना पगार आहे नी तमने। हेड। आचे लागे तो भला लोक। हा, पगारी ढेरा, आपण पगार गणेर बी छेनी नी। ये तो कॅन्सल करना कर लो। हाव नी। हिशोबेम रीतो तो लोक इज्जत करच। हाव। आणि तो पामणे लोक चाटी मारन काढ दे। मारच, मारच। कारण नानक्याच विषय सुरुवात करू छो। वा, वा, वा। दसेक बाई मनक्या बेठी छ। हा, ओर बदल केरो छो। क। महाराज बाई मन विषय लिदो। हा। ओर सारू एक विषय बोलू छो। हा। आप जतवत के नाकच भी यूट्यूब पे भजन छ केन। हाव नी। पण गोरमाटी भजन काढेन भकम वेळ लागत। हाव नी रे। गाना काढ लागत मनक्या। काढच, काढच। भजन काढेन भकम वेळ लागत। वेळ लागत। आता गुरु घडी घडी भजन मांगे तो घडी घडी देईनी। देईनी। जतरा दिनो ओतरा बोल कच। बोल, बोल। दुमार दे क्या केदच। हाव नी रे। घडी घडी देईनी हो। हा। हा, कारण केरो छो। क। बाई बने विषय सुरुवात करो छो। हा बा। हे नानक्या पाळे माय का जागर में राम। हे लोगो रे हवाले की हे तारी वाट रे राम। हे नानक्या पाळे माय का जागर में राम। हे लोगो रे हवाले की हे तारी वाट रे राम। हे नानक्या पाळे माय का जागर में वीरेना। लोकू रे हवाली किदो। छुडो तारो अंगणा। हे रे तारी वाट। वीरेना। महाराज घरे माई काही वेळा लोक मन कळरो कोनी भला। कोनी। पण देशेर गणित करू नी। हेड। कारण केरो छो। का? नानक्या पाळे माय एक जागर में वीरेना। लोकू रे हवाली किदो छुडो तारो अंगणा। हे रे तारी वाट। जोवर वीरेना। जोवर वीरेना। बरोबर। काही काही छोरी। हा बा। अरे महिलाम छ। छ। बिल्डिंगेम रेवाळ छोरी छ। हा बा। पण काही कारणास्तव वो छोरीन जरा हम वळा नाके। वळा नाके। स्वतः बापेर खेतेर माई पग कोनी मेली रू। कोनी मेली। स्वतः बापेर खेतेर माई पग कोनी मेली। दुनिया पग कोनी मेली छोरी। हा, हा। पण एक वेळा जर वळा नाके। हा म्हणे। तो 8 दन 8 दन सोयाबीन गुता लेरी छू। लेरी छ। कारण मार केरकन वळाच बाबू। हा म्हणे। देशेर गणित आईनी म्हणा। हा। मार मन स्वतःर गणित करू छो। करू छो। कारण केवाळ छ। काई? हे दुडू दुडू आहे मारे वीरे वारी घडी रा। वा भाई। महल छोडी रे वीरा छोडी तारी माडी रा। बोल भाई, बोल भाई, बोल। आज मन मारी झोपडी वीरा रा। हे नानक्या पाळे माय का जागर में वीरेना। आजोर। हे लोकू रे हवाले किदो छुडो तारो अंगणा। हे वीरा तारी वाट जोवर वीरेना। झिलकरी आचे छ? झिलकरी आचे छ काई? हा ना? हा? काई मेको? हा, आचे छ नी? हा। बरोबर छ यार। दवाळी, आजू। दवाळी मार माते बेसगी नी आप का ना? हा। करण भजन आयो कोनी मन। बरोबर, बरोबर। दुसरो काही छे जा। वर माई बी आचो छेनी न गळेन काही करी छे। अरे, अरे। हा। आपण आचो छेनी तो लोकून दोष देणो कोनी। बरोबर। मन एकच बात कळच बाबू। काय? मार फिशक रोच नी। हा। राठोड साहेब। हा। मार जमरो कोनी बा। बरोबर छे। वात आटगी। आटगी। हा, लोकून शेरा त्या। हा, नी, लोकूर कपडा जर देखो हमार जीव बोलायचा। हा। बढिया छे यार। हा, नी। पण आतेन काही बरोबर वतार नी। हा, एक नंबर यार तो। यार कंची। हा। लोकूर शिलाईन खोडा काढायचे। हा, नी। टेलर बरोबर कोनी रे। हा। कारण आओ। मजी अर्जन केदू छो। हा, मन लोक शेरायन, मन लोक मोठपण दिवस काही छे मन। छे नी। नालायक के नाके तरी हाव कुचु मन। हा। विषय छे नी। हा। मनक्याच काही कच मनक्या। हा, नी, कारण केरो छो। दुडू दुडू आय मार वीरा गाडी रे। वा, महेल छोडी वीरा छोडी तार माडी रे। महेल छोडी वीरा छोडी तार माडी रे। बरोबर। कारण ओ। सगळीच पाच भेनच। हा। मारा ढेर भाई बने विषय बोलो। बोलो। पण ई विषय म बोलो नी। हा। म का बोलो नी? का? म्हणजे मार पच आखिर माई पाणी आव, दुसरं काही हा, नाही। कना लेन बोल। भाई बहिणी विषय बोलू नी मा। बोलू नी। का केलो छो? आव। विचू काटमेलो छे ना। हा, जेन तवर तडप कळ। हा, येन विचू काट मेलो छे नी? वोनच कळ वर तडप। हा, करन बोलू ने। हा। पण वेळ आई करतानी ये बेटी छ। हा वा। येंदुर जियाळो केजाळो छू मा। बरोबर। येंदुर ती जरा ये बेटी छ करन केरो छू मा। क, क। मन सगळीच पाच भेन छ। छ। म तयारी कीदो। काई? मार बेनागर पामणो जायेर। जायेर। मार खिसे माई 100र नोट छ। हा। खिसेर माई 100र नोट छ। मार घरेती मांडी लोक जायेन 30 रुपया चलेगे। चलेगे। मार खिसेम लार 70 रुपया रेगे। 70। 30 रुपया केळा लेलदो। वा, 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 लार 40। मार खिसेम 40 रुपया रेगे। बरोबर। अन मांडीती ओर गामेन जायेन 20 रुपया टिकट लागगे। हा, लार 20च रेगे महाराज। अब लार खिसेम कतरा छ? 20 रुपया। अब लार फक्त 20 रुपया छ। हा। एक केरी छू। काई? ए दुडू, दुडू, ए मारे वीरे हरी घरी राम। बोल भाई बोल। महेल छोडी रे वीरा छोडी तारी मारी राम। वा भाई, वा भाई। आज मन मारी झोपडी वीरा। अरे बेटी। हे तारी खिसेर माई 20 रुपया लेलदो। लेदो। अन ओर आंगणे मुंडा गुतरगो। हा। मन देखन खुश वेगी हूँ। वेगी। साकी छे जाई। हा। साकी भकम केते आवच मन। केते आवच। पण मन घडी जगण वात करू छू। हकीकत है। हा, साकी जर को। हा नी। तमेन 4 वाजे लगू साकी कूछू मा। हा नी रे। पण साकी केर वात छे जा। छेनी, छेनी। साकी कनाती कॅन्सल कीदो मा? कनाती? मन नानक्या सो वेतो। हा। मार दादी क मन। काई क? बेटा, ओ। एक डोकरी र कला। अरे। ओर छोरीर गामेन जारी। हा। अन ओन भोळको कला खडिया। उदे। खडिया केरो कला ओन। हा। दादी, दादी, तोन म खाऊ छू। खाऊ छू। हा, पछू डोकरी की कच। काई की? बेटा, ओ। आप मापरा मासे चा। हा, हा। म पातळ सडक छू। छू। मार छोरी घर जाऊ छू। हा वा। म ताजा वेन आऊ छू जना मन खायस। उदे। बेन खडिया अतरा पागल रच। हुड। विचारन खावच काई। हा। आत लगू सांभळो मा। हा। पच केना को मार दादीन मा। हा। गजब रमको। हा? सो। गजब रे, गजब रे। हा, अतरी आंधळी साकी मत कमको मन। हुड। करन विषय बाबो। हा, ने। ओर आंगणे मुंडांग चलगो। चलगो। मन देखन खुश वेगी हूँ। वेगी। भकम दनेम छोरा पामणो आयच। आयच। लगेच बाजगी नाकदिनी, चहा देनाकी, पोहा देनाकी। हा बा। अन मन की हो। काई? ए बोल। ओ। आज ये दन रे जायस बाबा। रे जायस, पामाचारी खा जायस कला। सवार चलो जायस कला। बरोबर। पण कामे धंदे दन मार काई रेणो वेईनी। हा, हा। मन होटो जाणो लागच। वा, वा। पण काईतरी खान जायस कला। वा। मार सारू खिचडी कीदी। कीदी। अन थोडसे वेळ बार बेसगो। हा। के कहा केरो छू? का? वो दन आठवण आवच आव। वा, वा, वा। वो दन आठवण आवच रे बाबडा। आवच, आवच। 150 किलोमीटर भेन रे दा। रे दा। एक गामे मेकान छोरी रे दा। हा, नी। हसन विचारो छू। विचारो छू, विचारो छू। फक्त बाहेर खबर विचारो छू। हा, मार भाई कसे? ए नानक्या सो वेतो जना खादे एके थाळी मा। वा। लाडेती खेराई रसवारी तोन झोळी मा। बोल भाई, बोल भाई, बोल। आज मारो बालगा मेली वीरा पोळी। नानक्या सो वेतो जना। खादे एके थाळी मा। लाडेती खराई रे। सवारी तोन झोळी मा। लाडेती खराई रे। हा, वा खा। खादे एके थाळी मा। सवारी तोन झोळी मा। झोळी मा। निंदारीच बाबा। कोनी यार, आयन जोर कररीच, पण काई करावी इलाज चाल रो कोनी। हा, कररीच मन वात वही बी। हा, नी रे। 20 रुपया खिचेम छ। छ, छ, छ। मार सारू खिचडी बनाई। बनाई रे। थोडसे वेळ आकीन लागा। हा वा। मन माटी खान वटाडी। वटाडी। बाटी तो खाल्लो। हा वा। तिसरे एक परा वेळ वेगी। वेगी। मारकन मोटरसायकल छेनी। छेनी। मारकन इंडिका छेनी। हा, हा। लोकुर आटेम आयो मा। आयो। होटो जान मन 50 रुपया टिकट लागरी छ। लागरी छ। मार खिसेम फक्त 20 रुपया छ। 20 रुपया छ। पण आये टाइमे पर हा वनी। दोई छे चार मार मुंडे आंग रमरे। रमरे छ। केर बदल केरो छू? हा, जीवाळो। येर जीवाळो देख। हा। धरती कोईच देईनी। देईनी। 20 रुपया खिसेम छ। हा। दोई छे चार मार मुंडे आंग रमरे। रमरे छ। 20 नोट काढो। हा वा। अन मोटे छोरो हातेम दे नाको। वा, वा, वा। बाबा। औ। तू 10 रुपया ले ले। अन गोलून 10 रुपया दे दे। गोलून 10 रुपया दे दे। दे दे। आ मारकन काईच लार। हा, काईच छेनी। मारकन 4 आना रुपया छेनी। छेनी। 40 किलोमीटर जायेर छ। छ। होटो आयन 50 रुपया लागरे छ। लागरे छ। मार खिसेम तो पिसा छेनी। छेनी रे, छेनी। पण मार तयारी काई छ? हा वा। मार तयारी पैदल जायेर छ। हा, 40 किलोमीटर पैदल। 40 किलोमीटर पैदल जायेर तयारी छ, भयानक तवडो तपरो छ। मार तयारी पैदल जायेर छ बाबो। हा। पण औ। देना कोण आप जाऊ छू करन को। को। चार पाच पाऊल आंग नजर जाऊ। हा वा। वो वळख लीधी। को करत? आज बी वळख छू। हा, नी ना। सगळे भाई आज आये ना। आये ना। मार भाई काई खावच भा। हा, वोन मालम रच। मार भाई कसेक बाजे सोवच। सोवच। मार भाई गादी सोवच, गोदडी सोवच। हा वा। ये दोन नक्कीच मालम छ। मालम छ, मालम। चार पाच पाऊल आंग नजर जाओ। हा वा। मन लारती हाकार यो। हा, काई की रे? ए अमोल। ओ। थांब, थांब, थांब कला। थांब रे, थांब। धासन आई। आवगी। उपरे खिसेम हात नाकी काका। हा, 1 रुपया छेनी। 4 ना लादे कोनी। होड। दोई खिसेम हात नाकन देखी। ओई खिसा ठाले। दोई खिसा ठालेच। हा। लारे खिसेम हात नाकी। ओ भी ठालो। 4 ना छेनी। छेनी। मार सामू देखी। हाव नी। और आंखी माई डब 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 पाणी आयेन लगे। आवगे रे। अरे वेंडो, तू तो आतरी दूरती आवगो कलागो। हा। छिचारे सारू 30 रुपया केळा लियायो। लियायो। अन जाए टाइम दोईन 10-10 रुपया देन जारो छी। देनाको। पण 40 किलोमीटर पैदल कना जाईस रे तू? कना जाईस रे? हानू केवाळ कुण छ? भेन। हानू केवाळ भेन छ। हा बा। ए मारे वीरा घर बाई नानकीसी हंडी रा। बोलून भलाई तोन जीवाळेती भांडी रा। बोल भाई, बोल भाई, बोल। तारी मूर्ती फरच नेळुबा वीरा रा। ए नानक्या बळे बाई के जागर में गिरे रा। गोकुळे हवाली कीदो छूटो तारो आंगणा। ए बिन तारी वाट दोर वीरे रा। ई प्रसंग इंदुर सोबत तो घडोज बी कोनी समजा। हा, हा। पण वेळ आईज बस। हा, हो नी। नी नानी? ई वेळ आईज वीस नी? आई है। मार सामू देखी, मार आखी माई पाणी, ओर आखी पाणी भर लीधी। हा बा। चारी खिसेम हात नाकी, 4 ना छेनी। छेनी। आताच हुबर कलागो। हा बा। तार खिसेम 4 ना छेनी, 40 किलोमीटर गाम छ। छ, छ। आतेती पैदल कना जाईस कला। कना जाईस। फोटो धासन गी। गी। अन चावळ्या डबे माई 50 रुपया गोके काके रो। र। चावळ्या डबेर माई। गोके काके 50 रुपया। 50 रुपया गोके काके वेते। वा, वा, वा। धासन गीन 50 नोट काढन लाई। लाई रे, लाई। अन मार खिसेम नाकी हूँ। नाकी। जे वेळेस मार छाती फाटगी। ओदे। ई जीवाळो देवाळ कुण छ? भेन। पण जे बरोबर छ नी। हा। आवडा जीवाळो दिनी हो। दिनी, दिनी। पचवन बचन रेन चावछ नी। हाव नी रे। ओन जीवत रेन चावछ नी। हाव नी। ई प्रकरण घडगो। घडो। अन 12 महिना नंतर मरगी बडाऊ। उदे। 12 महिना धन्य। हा। जे 12 महिना नंतर मरगी। हा। अन ओर लास्ट 150 किलोमीटर वरती मार छाती लाय मा। लाय रे, लाय। ओ वेळेस मार छाती फाटगी। हा नी। कारण कधी कधी भाई बहिणी भजन बोलू नी। बोलू नी। ई जीवाळो कधीतरी दुखच बाबू। हा। नी तो दुसरं काही छेनी। छेनी, छेनी। लाखेती भजन आवच पण कधी कधी वाते अवघड छ। हा नी। हा। बरोबर। ए वाते वेज आवच। हा, बरं। शेर आंगड्या तोन शेर आवच। शेर आवच। लाख रुपया आरसी सरीको खर्च वर मालकीर। हा। पण वर भाई नानक्याचे घरे मजला केना कचू। केदच, केदच। लाखेती भजन बोललेली हा। हा, बरं। पण जीवनेर माई 4 ना ता काय मेर छ। हा, कुणस, कुणस? एक याडी एक बाप छ। हा, एक भाई एक भेन छ। एक भाई एक भेन छ। वा, वा, वा। काल परम कालेन दिवाळी गी छ भला। गी रे गी। देख कतरा भयानक कियो। काय की? काळो वावर छ, खेचडीरो झाड छ। ए ओ रे डावीरे ना सुतो जाय। उठ रे वीरा। हात मुंडो धोला। हे मुठी एका। पुरा मोकाला रे वीरा। काळो वावर छ, खेचडीरो झाड छ। ओरे हेट वीरा सुतो छे या। उठ रे वीरा, हात मुंडो धोला। हा, मुठी एको चुरमो खाल रे वीर। लाडेती बोलायवाळ भेन छ। हा, झारीये झकोळ पाणी पिल रे वीर। हा। हाव। कारण ज्यादा काही बोलावं महाराज छे जामा। छेनी। साधू संत के, हा। आपण तनले काही नाही बोला। हा बा। तुझ्याशी तरावे हे हेची धन्य। लाखेती चपळ केली तरी कामी आजो बाबो। हा। आत्राच जीवन तार कामी छ। दुसरो काही छेनी। नीता बेटे चौकून एक जण जायवाळ छ। हा। शेवटी एक भजन बोलून कार्यक्रम बंद करू छू। शाबास। चले जाया रे, फेर गिरी कोई सोया रे। चले जाया रे, गिरी कोई सोया रे। हे, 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 चले जाया हो। गिरी कोई सोया रे। चले जाया हो। गिरी कोई सोया रे। आओ, चले जाया हो। गिरी कोई सोया रे। एक जण वर जायवाळ छ। हा, फेर आंखीती कोनी दिखा। हा, दी दरेर जीवन भास बोलिया। वर जाये पगेरू फेर कना मलिया। वर जायर पगेरू फेर कना मलिया। वा, वा। तुम्हारे भैया केन गॅरंटी छेनी। चले जाया रे। चले जाया रे। ए फरताणी रे चारे खाणी। ए भाई। हा। आज एक दन गमा जायवाळ छ म्हणा। बरोबर। हा, कती आचो छ, कती भला छ। अच्छा, अच्छा, अच्छा। कती भयानक छ, कती सुंदर छ। छ नी। और काई विषय छेनी। हा, हा। कनाई कनाई विराट कोहली जिरेप आउट वे जाव भिया। हा नी। कनाई कनाई सचिन तेंडुलकर जिरेप आउट वे जाव। वच, वच। हा, कनाई 150 मारच। हा नी। कनाई 250 मारच। मारच। आणि कनाई कनाई जिरेप चलो जाव। वा, वा, वा। और काई विषय छेनी। छेनी। पण पदवी कमी वेनी। हा नी। पण हा। वेनी, वेनी। वच नजरेती देखत लोक। हा। नायक नायकच कच। हा, कारभारीन कारभारीच कच। तरी पण पगार नाही विय। हा। तरी पण नायक कच। हा। सरपंच सरपंचच कच। कच रे, कच। हा, जू। हा। मार मन पदवी मन छ। छ, छ, वरवन वन छ। और काई विषय छेनी। छेनी बसेन। वकील महाराज वरवन छ। हा। डिग्री छेई देर। हा। पण नाम वकील छ। वकील, तार नामा बोल। आचो मनक्या छ। मस्त छ। जेर बद्दल बोलो, जेर बद्दल धन्यवाद। हा, म्हणे ना। दुसरो काई छेनी। हा, बस। चला गमतेर वेळ छ बाबो। हा। नी तो आवडा भले मनक्यार काई बोले विषय छेनी। छेनी, छेनी। पण कधीतरी बाबो, आओ। ई कामे तारो काई कामी आई जाय बा। आई जाय। एर सारू छ। हा नी। दुसरो कधीच काई छेनी। छेनी। पोरीरा ढेरो तेवार। पोरीरा ढेरो तेवार। नगारा ढो ढो वाज। नगारा ढो ढो वाज। श्री जगदंबा बानो चढाई। श्री जगदंबा बानो चढाई। 1.25 लाखेरो बानो चढाई। 1.25 लाखेरो बानो चढाई। काजळ कुकू तिलक लगाई। काजळ कुकू तिलक लगाई। आखिया पलक वगाड सेवा भाऊ। भेलाई मलके मर्यामा। एके जाते कवी पुराण भारत हमारो। कवी पुराण भारत हमारो। ऋषी मुनी संत दातारो। ऋषी मुनी संत दातारो। चलते वाली मातारो रे गुरु। भजन सेवा भाऊ। दिनो कवली वाळो जीवाळा। गुरु भजन रे आए। आओ हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।